बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम जनाब मां आहियां इंसाफ अली मेमण तव्हांजे मुंहिंजे सिंधी चैनल समझो ऐं समझायो सां गॾु जनाब जेका ट्रेनिंग असां ऑटोकेड जी शुरू कई आहे 2010 जी अॼु उन जी चौथी क्लास सां गॾु आउं हाज़िर आहियां। अॼु असीं बाक़ाइदा ऑटोकेड जी कमांड्स जो जेको आहे शुरू कंदासीं त कमांडनि जे बारे में आउं तव्हांखे ॿुधाईंदुसि ऐं जेकॾहिं इहो सभु कुझु तव्हीं सम्झण ऐं सिखणु चाहियो था त तव्हां मुंहिंजे इन वीडियो खे आख़िर ताईं ॾिसजो, तव्हांखे इनशाला वॾो फ़ाइदो थियण वारो आहे। हाणे जनाब हलूं था वीडियो जी तरफ़, पर वीडियो जी तरफ़ हलण खां पहिरीं मुंहिंजी तव्हां सां रिक्वेस्ट आहे त इहो तव्हांजो मुंहिंजो सिंधी चैनल आहे समझो समझायो, प्लीज़ इन खे सब्सक्राइब कयो। जेकॾहिं तव्हीं नवां आहियो त सब्सक्राइब कयो, जेकॾहिं पुराणा आहियो तव्हां सब्सक्राइब करे छॾियो त तव्हांजी वॾी वॾी महिरबानी। सब्सक्राइब करण जे लाइ रेड कलर जे बटन खे क्लिक कयो ऐं बेल जो आइकॉन ईंदो इन खे बि ज़रूरु क्लिक कयो। ईअं करण सां तव्हां वटि मुंहिंजी हर नई अचण वारी वीडियो जी नोटिफिकेशन पहुचंदी। मुंहिंजे वीडियोज़ खे लाइक ऐं शेयर करणु न विसारींदा। अचो हाणे वीडियो जी तरफ़ था हलूं। वीडियो में मूं तव्हांखे जीअं ॿुधायो त अॼु ऑटोकेड सीरीज़ जी चौथी क्लास आहे। चौथी क्लास में असीं कमांड्स खे डिस्कस कंदासीं। इंटरफेरेंस मूं तव्हांखे अॻे लेक्चर में पढ़ायो हो, अॻे जेका क्लास थी उन में मूं पढ़ायो हो। हाणे असीं कमांड्स खे शुरू कंदासीं। इंटरफेरेंस जेको मूं तव्हांखे ॿुधायो हो, उमेद आहे तव्हांखे उन सां ख़बर पई हूंदी त सभिनी खां पहिरीं जेका असां वटि आहे हीअ एप्लीकेशन कमांड आहे, पोइ क्विक एक्सेस आहे, टाइटल बार आहे ऐं सर्च बार वग़ैरह आहिनि। उन खां हेठि जेके आहिनि मूं तव्हांखे ॿुधायो त हिकिड़ी मीनो बार हूंदी आहे जंहिंखे तव्हां ज़ाहिर करे सघो था। हींअर मूं इनखे ऑफ कयल आहे, जेकॾहिं चाहियो त ज़ाहिर करे सघो था। ज़ाहिर करण जे लाइ शो मीनो बार खे कंदव त हीअ मीनो बार अची वेंदी। मीनो बार जे बारे में फ़िलहालु हींअर असीं डिस्कस कोन कंदासीं। तक़रीबन सभिनी सॉफ्टवेयर्स में उहे ई शयूं हूंदियूं आहिनि जेके हिन में बि आहिनि। ऐं जेके असीं कमांड्स पढ़ंदासीं उहे टूल्स कमांड जेके तव्हांखे मीनो बार में बि मिलंदा ऐं ॾिसी सघो था टेब जेके आहिनि इन्हनि जी जेके रिबिन्स आहिनि इन में बि इहे साॻियूं कमांडूं तव्हांखे मिलंदियूं। हाणे इन टेब्स जी जेके रिबिन्स आहिनि इन में पैनल्स ठहियल आहिनि। मूं तव्हांखे पहिरीं बि ॿुधायो त हिन में मुख़्तलिफ़ पैनल आहिनि। ॾिसी सघो था ड्रा पैनल आहे, मॉडिफाई पैनल आहे, लेयर्स आहे, एनोटेशन आहे, ब्लॉक आहिनि, प्रॉपर्टीज़ आहिनि, यूटिलिटीज़ आहिनि ऐं क्लिप बोर्ड आहे। इहे पैनल्स आहिनि। असीं इन पैनल्स खे डिस्कस कंदासीं। इहे ई कमांडूं तव्हांखे मेनू बार में मिलंदियूं जेके असां हिते रिबिन में ॾिसूं पिया, पैनल्स में ॾिसूं पिया। हाणे सभिनी खां पहिरीं तव्हांखे आउं ॿुधाईंदुसि लाइन कमांड जे बारे में। जनाब लाइन कमांड अहम आहे, इन करे बि अहम आहे जो लाइन खां बग़ैर त का बि ड्राइंग या ड्राफ्टिंग नथी थी सघे। त लाइन कमांड इन ऑटोकेड जी होम टैब जी ड्रा पैनल जी पहिरीं कमांड आहे। हीअ तव्हां ॾिसी सघो था, हीअ लाइन कमांड आहे ऐं लाइन कमांड खे तव्हां ॾिसी सघो था। लाइन कमांड, हाणे लाइन कमांड खे हितां टच करे बि तव्हां ऑन करे सघो था। उन खां पहिरीं मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां, जीअं हिन खे टच कंदो त हीअ ॾिसी सघो था ही शुरूआति थी वई आहे। पर हाणे तव्हांखे कीअं ख़बर पए त हीअ कमांड शुरू थी वई आहे, उन जे लाइ आउं तव्हांखे ॿुधायां। हीअ तव्हां ॾिसी सघो था जेको असांजो कर्सर मूव करे पियो, इन में हिकिड़ो अंदरि जेको विच में जेको आहे हिकिड़ो रेक्टेंगुलर आहे। जॾहिं लाइन खे तव्हां एक्टिव कंदो त उहो रेक्टेंगुलर ग़ाइब थी वेंदो। हाणे लाइन खे शुरू करण जा टे तरीक़ा आहिनि, मुख़्तलिफ़ नमूने सां करे सघूं था। पर लाइन जीअं ई तव्हां क्लिक कंदो त तव्हां ॾिसी सघो था त हिते अची वियो आहे स्पेसिफाई फर्स्ट पॉइंट। हाणे चए थो किथे बि लाइन खे शुरू करण जे लाइ जो पहिरियों जेको पॉइंट आहे उते तव्हां क्लिक कयो। जीअं ई क्लिक कंदो त हीअ लाइन कमांड स्टार्ट थी वई आहे। हाणे हिन में स्पेसिफाई नेक्स्ट पॉइंट पियो पुछे तव्हां खां। हाणे तव्हां ईअं ई पॉइंट्स ॾींदा वेंदो, ईअं लाइन जेका आहे कमु कंदी वेंदी। हीअ ॾिसी सघो था लाइन मुख़्तलिफ़ ठहे पई। लाइन कमांड तेसि ताईं वर्क कंदी पई जेसि ताईं तव्हां हिनखे स्केप न कंदो। स्केप जेको कीबोर्ड में जेको बटण आहे स्केप, कमांड खे जेकॾहिं ख़तमु करिणो आहे त उन जे लाइ तव्हांखे स्केप जो बटण जीअं ई क्लिक कंदो त हीअ ॾिसी सघो था कमांड ख़तमु थी वई आहे। ऐं वरी जे स्टार्ट करणी आहे त तव्हांखे इहो थोरो ॿुधाईंदो हलां त असां वटि जेको स्पेस बार आहे, स्पेस बार जेके असीं स्पेस बार चऊं था असांजे कीबोर्ड में, इहो हिते ऑटोकेड में कमांड खे रन करण जे लाइ बि कमु अचे थो। जेकॾहिं दुबारा उहो ई कमांड तव्हां लॻाइण चाहियो था, इंटर करणु चाहियो था त हाणे हिते तव्हां वटि हिते हूअं त कीबोर्ड में 2 इंटर जा बटण हूंदा आहिनि, पर हिते स्पेस बार बि इंटर जो कमु कंदी।
तव्हां स्पेस बार खे जीअं क्लिक कंदो त वरी ॾिसो तव्हांजी लाइन कमांड शुरू थी वई आहे। हाणे हिन में तव्हां खां उहो पुछे पियो स्पेसिफाई फर्स्ट पॉइंट ॾियण खां पोइ तव्हां सेकंड पॉइंट ॾींदव त लाइन शुरू थी वई आहे। पोइ जीअं जीअं ॾींदा वेंदव तीअं ई लाइन कमु कंदी वेंदी। हाणे लाइन कमांड में तव्हांखे ॿ शयूं ॾियणियूं आहिनि, हिकिड़ो त पहिरियों पॉइंट्स ॾियणो आहे, ॿियो तव्हांखे सेकंड पॉइंट ॾियणो आहे। हाणे वरी कंप्यूटर में जेकॾहिं लाइन कमांड मां निकिरणो आहे, ख़तमु करणो आहे, त एस्केप जे बटन खे क्लिक कंदो त लाइन कमांड ऑटोमेटिकली ख़तमु थी वेंदी। हाणे तव्हां इहा ॻाल्हि ज़हन में रखिजो त लाइन कमांड खे शुरू करण जे लाइ असां वटि 3-4 तरीक़ा आहिनि। हिकिड़ो त इहो आहे जो लाइन कमांड जी जेका ही रिबिन आहे, इन में वञी लाइन कमांड जी जेका कमांड आहे इन खे क्लिक करे लाइन शुरू करे सघूं था। ॿियो हिते हेठि तव्हां ॾिसी सघो था ही कमांड बार जेको मूं तव्हांखे पढ़ायो, हिते बि जेकॾहिं तव्हां लाइन लिखंदव त ही लाइन एक्टिव थी वेंदी। हाणे हिते सपोज कयो हिनखे क्लिक करे लाइन लिखी एंटर कंदो त ही ॾिसो लाइन शुरू थी वई आहे। हाणे हिनखे वरी त ही स्पेसिफाई फर्स्ट पॉइंट, ही सेकंड पॉइंट, ही थर्ड पॉइंट, फोर्थ पॉइंट, ही 5 पॉइंट, ही 6 पॉइंट, ही 7 पॉइंट, ईअं जीअं ॾींदा वेंदव तीअं हीअ कमु कंदी वेंदी, एस्केप थी इन मां ॿाहिरि अची सघो था। हाणे ये लाइन कमांड ॾियण जा 2 तरीक़ा थिया। अञा हिकिड़ो तरीक़ो ॿियो बि आहे जेको तमामु अहम आहे ऐं बहितरीन आहे, उहो तरीक़ो आहे शॉर्टकट की वारो। हाणे शॉर्टकट की जो मतिलबु ईअं आहे त ॾिसी सघो था तव्हां जेके ऑटोकेड में तमामु घणो जेको यूज़ थींदो आहे उहो शॉर्टकट कीज़ जो थींदो आहे। शॉर्टकट कीज़ सां मुराद ईअं आहे जीअं हाणे लाइन जो पहिरियों लफ़्ज़ एल आहे त एल खे जेकॾहिं तव्हां स्क्रीन ते हिते एल लिखियो ऐं इंटर कयो या स्पेस बार खे जंहिंखे बि दबायो इंटर कयो त ही वरी लाइन कमांड शुरू थी वई आहे। हाणे ही शॉर्टकट आहे एल लिखी जेकॾहिं इंटर कंदव त ही लाइन कमांड शुरू थी वेंदी। वरी पुछे पियो तव्हां खां फर्स्ट पॉइंट ऐं ही सेकंड पॉइंट हिनखे ॾींदासीं ऐं हिनखे ही ॾींदासीं, ही ॾींदासीं, ही ॾींदासीं। हाणे पॉइंट जीअं ॾींदा वेंदव लाइन हलंदी वेंदी। लाइन त हले पई। हाणे जेकॾहिं हिनखे हिन कमांड मां निकिरणो आहे त ही एस्केप जे बटन खे क्लिक करे तव्हां निकिरी सघो था। हाणे ही त थी विया लाइन खे ड्रॉ करण जा तरीक़ा। हाणे जेकॾहिं असीं लाइन खे डिलीट करणु चाहियूं था त उन जो तरीक़ो इहो आहे, या त हिनखे सिलेक्ट कयो, सिलेक्ट करण जे लाइ ऐं सिलेक्ट करे जेको तव्हांजे कीबोर्ड में डिलीट जो बटन आहे उन खे क्लिक कंदो त डिलीट थी वेंदी। जीअं जीअं हिनखे सिलेक्ट कंदा वेंदव ऐं डिलीट कंदा वेंदव ईअं करे वेंदव। हाणे हिकिड़ी करण में तमामु घणो टाइम लॻंदो, इन करे जेकॾहिं तव्हां चाहियो था त हिनखे सॼे समूरी खे सिलेक्ट करूं, या हिन जो ॿियो तरीक़ो बि तव्हांखे ॿुधायां। जीअं ई सिलेक्ट करे राइट क्लिक कंदव माउस सां त हिते तव्हां ॾिसी सघो था ही इरेज कमांड ईंदी। अंडू ॿुधाए पियो इरेज कमांड ईंदी, इरेज लिखियल हूंदो, सॉरी हीअ अञा सिलेक्ट कोन थी आहे इन करे ही कोन पियो ॾेखारे। हाणे तव्हां ॾिसी सघो था इरेज लिखियल आहे, इन सां बि तव्हां लाइन खे ख़तमु करे सघो था। इनखे सिलेक्ट कयो ऐं इरेज जी जेका कमांड आहे इनखे क्लिक कंदो, हितां बि करे सघो था। हिते तव्हांखे रिबिन में बि मिलंदी इरेज कमांड तव्हांखे मिलंदी। उन सां तव्हां इनखे ही पई आहे ही मॉडिफाई में जेका इरेज कमांड आहे इनखे क्लिक करे बि तव्हां क्लिक करे सघो था, पर उन खां पहिरीं तव्हांखे सिलेक्ट करणो पवंदो। हाणे ॾिसो ही जीअं ई तव्हां इनखे क्लिक कंदो त ही सिलेक्ट थी वेंदी ऐं हितां इरेज कमांड खे जेकॾहिं टिक कंदो त ही इरेज कमांड में डिलीट थी वेंदी। हाणे हिन जी सिलेक्शन जो मूं तव्हांखे ॿुधायो त लाइन खे जेकॾहिं सिलेक्ट करणो हुजे त कीअं कंदव। हाणे लाइन समूरी लाइन खे हिकिड़ी खे जेकॾहिं टिक कंदव त ही थींदी वेंदी। ही ॾिसो हिकिड़ी जेका लाइन असां कई आहे ट्रैक थी वेंदी, ही थींदी वेंदी। पर हाणे समूरी खे जेकॾहिं करणो आहे त उन जे लाइ तव्हांखे आउं 2 तरीक़ा ॿुधायां थो। हिकिड़ो वरी ज़ूम पंहिंजो सिलेक्शन करणी पवंदी। जेकॾहिं लेफ्ट साइड खां तव्हां सिलेक्शन कंदव त ॾिसंदव त ही ब्लैक कलर अचे पियो। हाणे हिन सां तव्हां जेकॾहिं हिनखे क्लिक कंदव त जेके लाइनूं हिन अंदरि आहियूं इहे सिलेक्ट थियूं आहिनि, समूरी लाइन कोन सिलेक्ट थी आहे। हिकिड़ो त इहो तरीक़ो आहे। ॿियो त जेकॾहिं राइट कार्नर खां जेकॾहिं हिनखे सिलेक्ट कंदो त ही तव्हां ॾिसी सघो था त ही ग्रीन कलर जो ईंदो ऐं इनखे क्लिक कंदो त समूरियूं लाइनूं सिलेक्ट थी वेंदियूं। हाणे तव्हां जे डिलीट जो बटन दबाईंदो त जेको आहे थी वेंदो। हाणे एतिरो फ़र्क़ु तव्हांखे आउं ॿुधायां त हितां जेकॾहिं लेफ्ट कार्नर खां जेकॾहिं सिलेक्शन करियो था त ही ब्लू कलर जो हिकिड़ो सिलेक्शन अचे थी। हाणे हिन में जेकॾहिं तव्हां ही कयो था एंटर कयो था त ही सिलेक्ट थी थो वञे।
ऐं जेकॾहिं राइट कार्नर तां तव्हीं करियो था त ग्रीन कलर जो अचे थो। इन्हनि ॿिन्हिनि में फ़र्क़ु कहिड़ो आहे? हाणे सिलेक्शन जेका आहे जेका लेफ्ट कार्नर खां तव्हां कंदो इन जो ऐं इन ग्रीन कलर जी ऐं ब्लू कलर वारी सिलेक्शन में फ़र्क़ु सिर्फ़ु एतिरो आहे त हिते तव्हां जंहिं शइ खे जेके शयूं हिन में ईंदियूं उन खे ई सिलेक्ट कंदो। ऐं ही ॾिसी सघो था, ही शयूं पूरियूं जेके पूरियूं लाइनूं इन में ईंदियूं उन्हनि खे सिलेक्ट कंदो, वधीक कोन कंदो। पर ग्रीन जेका राइट कार्नर तां असां सिलेक्शन कयूं था उन में ग्रीन कलर जी जेका सिलेक्शन अचे थी उन में थोरो बि जेकॾहिं तव्हांजी ऑब्जेक्ट जेको आहे उहो उन में अचे थो त उनखे सिलेक्ट करे वठंदो। ही ॾिसी सघो था, उनजो ज़रो बि जेकॾहिं ऑब्जेक्ट अचे थो त उनखे बि सिलेक्ट करे छॾंदो ऐं उनखे तव्हां पोइ इरेज़ बि करे सघो था ऐं ख़तम बि करे सघो था ऐं उनखे उन सां जेको आहे तव्हां करे सघो था। हाणे डिलीट जो बटन दबाया उनखे क्लियर कयां थो। वरी तव्हांखे हिकिड़ो दफ़ो सिलेक्शन जो तरीक़ो ॿुधायां थो त सिलेक्शन जेका लेफ्ट कार्नर तां तव्हां कंदव ब्लू कलर जी जेका सिलेक्शन ईंदी उन में तव्हां ॾिसी सघो था जेका लाइन आई आहे। हाणे ॾिसो त ही लाइन हिकिड़ी लाइन आई आहे पर हिन खे तव्हां ही छॾे ऐं इंटर कंदव त ही सिलेक्शन कोन थी आहे। इन जी वजह इहा आहे त ही जेसि ताईं मुकमिल ऑब्जेक्ट मुकमिल लाइन जेकॾहिं हिन जी सिलेक्शन में न ईंदी तेसि ताईं सिलेक्ट कोन कंदो। हाणे ॾिसो मुकमिल लाइन जेका आई उहा उनखे सिलेक्ट कयो अथसि। पर जेकॾहिं राइट कार्नर तां तव्हां जेको ग्रीन कलर जी जेका सिलेक्शन आहे उनखे कंदव त उहो जेकॾहिं थोरो बि ऑब्जेक्ट तव्हांजो हिन जी रेंज में अचे थो त उनखे हू यकदम सिलेक्ट करे थो। हाणे ॾिसी सघो था, ज़रा बि आयो त उनखे सिलेक्ट करे थो। ऐं ईअं करण सां तव्हां इनखे ऑब्जेक्ट खे सिलेक्ट करे डिलीट करे सघो था, इरेज़ करे सघो था ऐं करे सघो था। जनाब हाणे मुंहिंजी अॼोकी क्लास में सिर्फ़ु मूंखे एतिरो ई सम्झाइणो हो। नेक्स्ट क्लास में वधीक असां पढ़ंदासीं। अॼोकी क्लास में मूं तव्हांखे ॿुधायो त लाइन कमांड छा आहे ऐं लाइन कमांड खे शुरू कीअं था करे सघो ऐं उनखे इरेज़ कीअं था करे सघो। इरेज़ जेका नेक्स्ट कमांड हुई मोडिफाई जी, इरेज़ कमांड जी मूं तव्हांखे थोरो ॿुधायो ऐं ॿियो सिलेक्शन जे बारे में ॿुधायो। अॼोकी क्लास एसि ताईं आहे। नेक्स्ट क्लास में वरी इनशाला नयूं कमांडूं असीं डिस्कस कंदासीं ऐं इन सां गॾु अॼोकी क्लास खे आउं ख़तमु कयां थो। रिक्वेस्ट मुंहिंजी उहा ई आहे त तव्हां प्लीज़ मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं मुंहिंजे वीडियोस खे लाइक ऐं शेयर करणु न विसारींदा। कमेंट्स में को सवाल आहे त पुछी सघो था, इनशाला उनजो जवाबु ॾींदुसि। इन सां गॾु आउं अॼोकी क्लास मां इजाज़त वठां थो। इन दुआ सां अल्लाह तव्हांखे ख़ुशि ऐं आबाद रखे। अल्लाह हाफ़िज़।